बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिवा कर समुंड जी जिते जर वहे थो जाल, समय वा नसीर में माणिक मोतीलाल जे मासूम मिले माल त पूजारा पुर थियूं। शाह साईं जे हिन शेर सां रहमान कोचिंग सेंटर वारा वेझो ई गाजी रोड असां गॾु आहियूं साईं निज़ामुद्दीन कुरैशी निज़ामी साहिब सां, जेको हिकिड़ो बहितरीनु शाइर बि आहे, कैलीग्राफिस्ट बि आहे, शानदार माण्हू बि आहे ऐं फ़क़ीर सिफ़त माण्हू बि आहे। अलाह पाक खेसि ख़ुशि रखी असां ते खेसि वॾा वड़ करे असांजे हिन आशियान ते आयो आहे। ऐं खेसि गुज़ारिश कंदुसि त उस्ताद पीरल फ़क़ीर कंबर वारे जो जेकॾहिं शाइरी साईं वटि आहे त इहा असांखे ॿुधाए ऐं खेसि इनायत ॾींदासीं। साईं निज़ामी साहिबु पीरल कंबर जो हिकिड़ो मूंखे शेर यादि आहे लंबो थोरो लिखो, इंशा अल्लाह ताला उहो पढ़ी वेंदासीं। त दीदार ॾिनो हुन हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। जीअरात मिलंदा पिया माण्हू, मुर्दनि जो तदारक केरु करे। दीदार ॾिनो हुन हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। जे ख़ुदि मुख़्तियार हुयो हू तन मन जो, जे शिकिले दवा में ज़हर ॾिनो, सुर वारो गलो घुटिजी पियो, सरगम जो तदारक केरु करे। हिकु तेज़ बपा तूफ़ान लॻो, हिकु तेज़ बपा तूफ़ान लॻो, गुल गुल सां मिली टिड़ी न सघियो। हुते शाख किरे पई शाख मथां, हुते शाख किरे पई शाख मथां, शबनम जो तदारक केरु करे। ख़ासि हुकुम थियो ख़ासि ख़ुदा जो, को मशरिक़ वियो को मग़रिब वियो, बीबी हवा त थी वई हवा, आदम जो तदारक केरु करे। दीदार ॾिनो हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। हुते केरु वञे हुते केरु करे, हुते केरु परचाए यार ॾिए, ॿिया सभु कम थी पवंदा, हिन कम जो तदारक केरु करे। दीदार ॾिनो हुन हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। मञिणो थो पए त अरब जो सखियो हातिम ताई, पर जिन साम्हूं हैदर बीहे त हातिम जो तदारक केरु करे। दीदार ॾिनो हुन हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। दम दम जो तदारक केरु करे। दीदार ॾिनो हुन हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। तूं ऐं मां अगरि ख़ामोश थी वेहूं, तूं ऐं मां अगरि ख़ामोश बि वेहूं, चरखो दुनिया जो चुरी पवंदो, पर जिन ख़ालिक़ी अकबर ख़ामोश थिए त आलम जो तदारक केरु करे। अखि जो कतरो कतरो आ क़ीमतवर पीरल, अखि जो कतरो कतरो क़ीमतवर आ पीरल, अगरि ज़ोर सां चालू थी पवे त ज़मज़म जो तदारक केरु करे। हुन दीदार ॾिनो हिकु भेरो, दम दम जो तदारक केरु करे। ऐं इहो पीरल जो वरी